पालक तो सही होगी माँ। हाँ, ठीक होगी बेटी या भी। मैं न्यू कहूँ थी। हाँ? दाल बना ल्यां। हाँ। और सुन, पालक घेर ल्यां। ए बेटी, पालक तो घेर ल्यां, या हो तो जा सै, छोटी सै इबे। काची है? हाँ, काची सै। ऊं देखो तो देख, खाली प्लाट हो ना तो घणा ही काम आ जा। पालक बू ज्या, धनिया बू ज्या, मूली माली के और बीज गिरवा ल्यां बाबू पे। कोनी ल्याणी पड़ी बाजार तै पाछे। और मैं तो न्यू कहूँ थी माँ। हाँ। दो चार तो ना ऊपरली उस क्यारी सी बना के उसमें थोड़े भिंडी के बीज गेर द्यां। हाँ बेटी। भिंडी हो जाए घर की, और टमाटर लगा द्यां थोड़ी सी। खेत में तो जान का इसा इसा डंगा गेरै हैं, जहर खुआवैं, और घर की सब्जी बरगी मौज कोनी आंदी। ना, सही कह सै बेटी, इन्ने और करवावांगा उनने कह के। आ जाण दो थारे बेटा ने, मंगवाऊंगी बीज, मूली की मंगवा लूंगी दो चार तो, इब जाड्डां में स्वाद लगेंगी। साथ लाग के करवाइए ना, वो एकलो तो कोनी करेगो। आहो, कर देगा, थाम कह दियो, मेरी ना माने। मैं न्यू कहूंगी माँ ने कही सै। हाँ। मेरी क्या ना मानै था इतनी माँ। और के, या हो जाएगी, पाछे वा हो जाएंगी, इतने इनने मिर्च मर्च बन जाएंगी। और घर की है, या भी। हाँ। गेली ला के लगवा दी मैंने, मखा लगा ले, हरी मिर्च होगी, सूख गया एक पेड़ तो कती हो माँ। ना, सही करे बेटी, आम बेरा कोनी दीमक लाग गई होगी। सांझ ने जाऊंगी ना मैं कतवारे में। हाँ। थोड़ा वो सूखा सूखा वो ले आऊंगी गोबर का, अब खाद सी बना के अब वा गेर देंगे। बाबू आ गया। बाबू। कविता, के करो है? बाबू किमे ना है, पालक में पानी मारया थोड़ा सा। अच्छा। और सब्जी तो होगी घर की अपना। होगी, और पानी बाबू देंगा जिद होगी, इबे काची सै या। अरे। या बात तो ठीक है। हाँ। बाबू। हाँ बेटा। न्यू कहूँ थी मैं तो, थोड़ी या परे ने क्यारी रही। हाँ। इसमें मूली माली बो द्यां। आए, मूली तो फिर रेत और गेरना पड़ेगा, इसमें मूली तो बन जाती। कर देंगे बाबू, इतनी जगह पड़ी है। गेर दियो और हो जाएगी घर की सब्जी। और जगह पड़ी है, काम आ जाएगी। जरूरी है पहले जहर खाना? ना भाई, घर की सब्जी की क्या और डोस है? बाबू, घर की सब्जी हो जाएगी, जहर खाने की लिख रही है अपना। बेटी, या बात तो बढ़िया का है। पहले तो बाहर का भी खाना ठीक होया करता, यो अपना बरग्यां ने लोभ में आके ना और जहर गेरण लागे, जब जाए खराब हो गया यो काम। बहू ठीक कह सै, या पालक हो जाएगी, इन्ने और बा दो, दो चार क्यारी। ठीक सै तो माँ, थोड़ी सी खुरपी मार दियो और देखियो पड़ा, यो गेर दियो इसमें। ए बेटी मार दूंगी, तू इतना गाबा लत्ता धो ले जाके ना। ठीक सै। बाबू, चाय बना दूंगी तेरे ताईं। चाय बना लियो भाई, चाय भी वहाँ कई बार होगी। ना बेटी, मैं कोन लूँ। चल ठीक। मेरे खातर बना दियो भैया, तो कॉफी बना। ठीक सै बाबू। देखो ना, मैं अड़ंगो हो रह्यो सै। तो अड़ंगा मैं पाड़ूं के? मैं काढूं? ना, हम ही काढांगा, सासू बहू। एक बात बता, दो तो बहू, हाँ। और एक तो, तीन जणी सो, लाग के ना सारा ने खुरच दे ना, के घणा सै यो। मैं तो बताऊं सूं थामी ने। अरे हाँ, एक बात और कहूँ था ना, इसमें है ना, थोड़ी दवाई तो मारनी पड़ेगी। न्यू बोहड़ै कोनी कि आजकल दवाई की आलसी हो रही है। कोई फसल हो जाए आजकल किमें ला लिया पे, थोड़ी बहुत तो खाद दवाई गेरनी पड़े है। जमीन आला खाद ना मानदी तो घणी आजकल। ले आइयो फिर, इसमें लगा दियो। राहुल ने कहूंगा, मारनी पड़ेगी, के करनी पड़ेगी। राहुल ने कहूंगा। ठीक। अच्छा, न्यू कहूँ था। डांगरां ने संभाल के आई थी? संभाल के आई थी दोपहर ने मैं तो। के संभाल के आई थी तू? मैं बताऊं, आधे काम करे है, पूरे तो करे ही कोनी। के कर दियो? क्यों? वो भूरी झोटी का खाद तो खल मिला के? बात तो भूल गई। हाँ तो फिर? भूल गई बात। जब मैं नहीं हो तो तू, तेरा के बने? और कोई नहीं, मिलके कर लेंगे। मिलके तो कर लेंगे, यो हक तो सै तेरा, अक इन बहुआं ने भी समझावे, और मेरे बरगे ने बता दे बहुत रू ने, और बताना पड़े है मन्ने, ये तो मैं प्लाट में चले गया। कोई न, मैं तो थारा में टाइम पास कर लूंगी, कोई भूल जाऊंगी, कोई कर दूंगी। अरे टाइम पास तो हो जाएगा, टाइम पास ने तो इब के वो है, फिर न्यू है, थोड़ा ध्यान सा रखेगी ना तो काम बन जाएगा, आसान टाइम पर डोके दे देंगी, और ना वा लात मार जाएगी, फिर ले बैठे रहे भैया भर गया दोनों जने। कोई ना, आगे तो ध्यान रखूंगी, लेकिन या तो छोड़ो, थाम कित जा रहा था जी कुर्ता पजामा गाड़ के ने? के बात, कोनी सुहाया कुर्ता पजामा पहरेड़ा? मेरी बात सुन, जिस तो आई थी ना, उतने तो मेरे शौक खत्म हो गए थे, और आज यो कुर्ता पजामा पहर लिया कितने दिन में, आज भी टोक दिया। ओहो, खामखा थम तो सिर पे चढ़ जाओ, मैं तो बूझूं थी। फिर बूझा थी तो मैंने बता दिया, मैंने के राख लिया धोरै किमे। थम तो बोलते ही सीधा हो, और न्यू करया करो, ये बहू बोटली ही भीतर बैठक में बैठा करो, सीधा ना आया करो। अरे तो सही, तन्ने तो मन्ने को रोकणिया कोनी पाछे और। चलो चाह बणगी, रोकणिया ये है, मैं तो बहुआं कन बैठी भीतर रहूं और तम सीधा चढ़ आओ। एक बात तो सै। हाँ। इन बहुआं आए पाछे तू तो एसडीएम बन गई, ले और मन्ने जबे धक्का दे, ले। और के? बैठक में बैठ जा, चाह बुझा दिए। ठीक सै, चलो थामी, मैं भी बूझूं सूं बणगी के। मधु है? हाँ। किन्ने गई? ए, आड़े सूं। के करे थी? रसोई में लाग रही सूं, और के करूँ थी? हाँ बेबे, एक काम कर दे। के? तू चाय बना दे ना, बाबू चाह का है, मैं इतने कपड़े धो दूंगी। ना बेबे, तू ए बना के दे दे चाह तो, ना फिर नार विचार काढेगा, इसी बनगी, नू बनगी। हाँ बेबे, बना दे। बाबू ने के बेरा लागे सै, मेरे थोड़े कपड़े पड़े हैं। ना बेबे, तू ए बना ले, मैं खतरा मोल कोनी ल्यूं। अर वो भी इब तो थारा साथ रह है, तो तेरा हक बना बनाण का। हाँ, ये तो क्या हो गया, मैं थोड़ी ए तन्ने बेरा ना बाबू का, चाह देखदे ए न्यू बता देगा कौन सी ने बनाई सै, जब डीएनए करवा लेगा उसका। ठीक सै बेबे, कर ले तेरा काम, जाऊँ मैं तो बना लूंगी। मैं तो सोची कपड़े धोऊं मैं थोड़े से। तन्ने धोए कोनी लत्ते, तू कोड लागी थी? ए, थोड़ी सी वो पालक में है ना, वो गेर के आई सूं खाद, और उसमें थोड़ी पालक में खाद गेरे थी, गुड़े उनका गैल बत्ते फोड़े थी। हाँ बे, बुढ़ी तो रे बैठी थी। अच्छा, तो बैठी थी के? तोड़ू थी। चल, कर ले, मैं जाऊँ। बहुत तगाजा लग गया तेरे तो जाण का, बतला लेंदी थोड़ी बार। तावली भीतर बड़ गई। उरा, तगाजा हो रहा है तेरे भी। तो तेरे भी तो जाण का तगाजा था बुआ, बता इब के रह गया? ए, जाण का मैं तन्ने चाह की तो कहेगी, और बाहर जाके याद आई, साचली पूछे ना, तो दूध है ना बिल्ली ने गिंडा दिया। जा तो कहूँ, ते कप चाह बना दे, नहीं बूढ़ा जी ना आ जाएगा कति। ए, दूध तू ले जा और बना ले। हाय, दूध देवेगी, थोड़ी चीनी का फाका और मार दे उसमें। तन्ने बेरा सै ना असली बात के सै, फिर भी तू एड़े लगाण लाग रही सै। आहो, तू न्यू सोचे सै, इसका काम ना बने, अब मैं तगाजे तै करके और खा खा सोऊं। मैं है ना तेरे लत्ते जरूर धुआ दूंगी, पर या चाह कोनी बनाऊं। हाँ, वो तो तन्ने बेरा था मैंने न्यू तो। हाँ। ओ देखे ना, ते बूढ़ा ना, बेरा ना किस माटी का बन रहा है। के खेल कर रच रहा है, कदे उड़े, कदे उड़े, न्यू ना एक जगह पड़ के टीकड़े खा लियो। ना को दिन में वे भी खुस जाएंगे। तड़का ये हालत रहे तो। तड़का मेरे तो न्यू कह आया, अक मधु धोरै खाऊंगा रोटी। ए, फिर? मन्ने बनाई कोनी। सांझ में पिट्टे गेट ने, ए, रोटी घाल दियो। मैं तो आया भी कोनी, रोटी कही भी कोनी कि मैं। बोले, मेरे ती रोटी घाल दियो। आए माँ का बाबू, आए कविता। आ माँ। ये बेटी, चाह कोनी बनी सही बे? ए माँ। तेरे ससुरो बाट देखण लाग रह्यो है। माँ, चाह तू जब बनाओ ना, दूध बिल्ली ने खिंडा दूध मैं देऊँ सूं। ये बेटी, तो बनाए ल्यो रे के। माँ, कहूँ थी मैं मधु ने, कपड़े पड़े हैं, मखा बेबे, थोड़ा सा दूध दे दे, मखा बना लेंगे। ले जा, कपड़े धुआ दूँ, चाह तो ही दे दे बेबे। देख ले। नहीं माँ। रल मिल के कर लियो, अर बूढ़ा हो थामने बेरो सै, इसो दिमाग सै। माँ, हम तो रल मिल कर रह लिया, बाबू रहने दे जब ने, उसे ने न्यारे करे, हाँ, थमने तो बेरा सै इस बात का। और लोग दिखावा न्यारे हो रहे हाँ, बाकी रवा तो सही हाँ भी। और? ये बेटी, मैं भी यही चाहूँ सूं, थम मिल के रहो, बालक राजी रहेंगा तो मैं भी राजी रहूंगी। ना माँ, सही कहा है, हम राजी रहोगे, तू टेंशन ना लिया कर इस चीज की तो। बाबू आगे तो हमने दिखावा करना ही पड़ा है न्यारे रहने का। जब तो बाबू को अक्कल लागेगी, नहीं तो कह जाए कोई सी ना और मांगा कोई सी पे। बेटी तू चाह मंगा दे, इतना हम सासू बहू की बात कर ले। कर लियो, के करूँ, चाह बनाऊँ मैं, रुके मारन लग रहा है। जा, जा दी। करड़ा ही काम है माँ बाबू का तो। बूढ़े दिमाग को बेटी करड़ो काम की, उसके भी बस की बात कोनी। दिमाग जा लियो उसको तो दो डंगा कर। फिर थम थोड़ा बहुत समझाया करो ना बाबू ने, म्हारी तो ले माने कोनी, थारी तो मान ही लेगा। ये बेटी मैं समझाऊं भी कोनी, बोलण ते पहले सिर पे चढ़ जा है। या ये बात मैं तो दोहराए जाऊं, मन कोनी मानू। देखा ना, हम तो इसे मिलकर रहा करते और बाबू ने किसा कबाड़ा कर दिया कि मैं समझ में नहीं आ रही। और ना किसी की मानदा, अपने बेटे की भी कोनी मानदा। के देखण लाग रहा बाबू इन्हें? चाह ने देखूं हूँ भाई, इब ती कोनी आई, मखा बस बास मिली कि ना मिली, लिकड़ तो नहीं गई। चाह के बात कोई बस बास में आवा है? बस बरगा ए काम हो रहा है, 1 घंटा हमने आड़े बैठे ना। वो कविता तो न्यू कह दे, "बेटा, तो एक कप चाह बना लिया," इतनी तो वो बन के आई ना। या आ गई ले। ल्यो बाबू चाह। याद आएगी भाई? बाबू, हैं? न्यू क्या तो कहो सो, बनन में टाइम भी लग गया है। के टाइम लग गया है भाई? 1 घंटा हो गया, 1 घंटा में तो मैं न्यू कहूँ, अगला पी के फ्री हो गया ना, ताश खेलने चले जा मीठी तो। देखियो बाबू ना, सारी हाण ताता तावड़ो हो रहा है। बाबू का तो ये काम सै, इतनो ध्यान रखे बाबू, अन्ना के न्यू बेरा था मैं आड़े बैठा सूं। अरे, तो बड़ा नुगरा, तेरे तो छोड़ने ही ठीक सै। कंधे चाह बना के ल्यावा, तो ये बहू की हाँ मिला, मगड़ बिंदा चाह, ले भाई। मगड़ी बिंदा चाह ना, ले भाई, ले जाओ। बाबू, ये के फ्री मारी है? ना, फ्री हो चाहे मोल, मन्ने कोई मतलब ना, मैं चाह ले जा। न्यू ना कहे। बाबू, क्या तेरे बालकां आली बात करी जाए सारी हाण? बालकां आली मैं करूँ हूँ, कह दी थी, आंख में आंगली मार दी मेरे यार। ले जा भाई तेरी चाह। अरे तो काम में लाग रही थी कि मुवार हो भी जा। के काम लाग रही थी? ये काम दिखा था हमने। नहीं, तामीन चाय की कॉपी उल्टी धर दी तो मैं पी लूंगा। ना बाबू, चाय घूंट का जिक्र कर दिया तो वो काम ही कोनी। तो चाय की कौन सी बात हुई बाबू? अब थारे वे अच्छे से, ये अच्छे से बता, हम के थामने किमे कहा? टाइम पर सारा किमे देण लाग रहे। ये टाइम हो सके, मन तो मेरा कोनी, वैसा टाइम अच्छे ने वाला काम क्या कर रखा करो तामी, वो अच्छा सा, यो अच्छा सा। तो और क्या करूं? हम भी तो थारे बहू बेटे हाँ। बहू बेटे सो मैं के नाटू हूँ, फिर बहू बेटे जब तुम धरती गई थी, चाय घूंट ले दो भाई बना के, न्यू एक एक घंटा में ले आओगे तो तो थारे साथ कद बात रखी हमी? दो बात नहीं दिया और के है? कंदी चाह आगी, अच्छी बात करो। कंदे आएगी। और इस बहू ने बूझ ले कोड पर कही थी मने। तो बाबू गलती होगी, मेरे तो चाह तो पी लियो यार। ले भाई, इब तो पी ल्यूं हूँ, आगे न्यू नहीं। हाय बेटी, के बात होगी? ए माँ, जिस बात का डर था ना, वो ही हो गया। के बात है? बूझ ले मेरे बाबू तै। हाँ। क्यों घर नै अधर ठाया करो सो? मैं अधर कोनी ठांदा। तो? मन्नै न्यू बता, एक एक घंटा पहले ही कहनी पड़ी सागी। टाबर सैं, अर ताम भी बूढ़ा हो रह्या सो। अच्छा। शर्म करो किमे। तो फिर बूढ़ा हो रह्या हूँ तो चाय पीणी छोड़ दूँ, रोटी खाणी छोड़ दूँ, नहाणा धोणा छोड़ दूँ? ए बेटी, तू चल, मैं सेल्फ में। ये उल्टी बात कर रहे हैं बाबू ने तो। ये चाहिए। रोटी खा लो, आ जाओ। चल माँ। घणा सिर पै, स्यामी बोलणो ना सिखाओ थाने। मैं सिखाऊं बोलणा? और के, क्यों आड़ै मुंह लगाया करो, मन्नै कह दो किमे बात थी। अच्छा, इन बालकां नै बोलणा मैं सिखाऊं सूं, स्यामी है? तू के सोचै है? मैं पागल हूँ के? मेरा दिमाग खराब सै? फद्दू मान रही है मन्नै। मन्नै बेवकूफ बनाने की कोशिश ना करो सारे मिलके, समझ गई? मैं तो हमने जानू, सारे रग रग तै वाकिफ हूँ। बकवास करण लाग रही। बाबू, बावली बात क्यांतर करण लाग रहे सो? हम ही ताम नै किमे कहां सां के? मैं बावली बात करूँ के? करण लाग रहे सो, मेरी माँ नै मतलब क्यांतर धमकाओ सो, बता। ठीक धमकाऊं? तेरी माँ नै कह, बहू आ जाए, कह तो ऐसा बन जाए। न्यू चिड़चिड़ रखोगा ना तो बस उननै राख लिया चिड़चिड़। बहुआं नै स्यामी कर लेंगे माँ। अरे डटो, एक जणा तो डटो, गांव में देखी तमाशा रोज थारा। देख ले। के चाह की बात है? बात क्या देखो नहीं, बात कोई की नहीं चाहना। तमाशा दिखाने वाली बात कर रहा है, 60 एक चाय घूंट मांगी थी मैंने, उस पर भी रामायण बना दी। तो टाबर सी ल्या दी, दूध कोनी थो? दूध नहीं था, मन्नै बता देंदे। और मेरी बात सुन, मैं इसके साथ कोनी रहूं, मैं तो राहुल के साथ रहूं भाई। हाँ बाबू, राहुल के और कड़ै रह सै, उरै रह सै। उरै रहो और चाहे कितै रहो, टाइम पर टूक तो थ्याओगे। एक टाइम पर कोनी मिलदा के? वा कौन सा थर्मस में बनी बनाई राखै सै? वो चाहे किमे राखो, मन्नै तो चाहिए टाइम पर टूक, मन्नै कोई मतलब कोनी, चाहे तू हो और चाहे राहुल हो। उसनै भी बनावनी पड़ती होगी, और खा लिए जा राहुल के। खा लूंगा जा। माथा मारना। तो भी जा तेरी औलाद के गैल। हाँ, मन्नै तो रोटी खाणी कोनी, मेरी भी क्यों खो सो? हाँ, तो जान है, जाना पड़ेगा। औलाद गम्फी भरे बैठी है, ये तार देंगे पार तन्नै। इन्हें गल्ला आई थी, मैं तो तेरा किमे लगदा ए कोनी। बाबू, बाबू। राहुल है। के बात होगी? किमे नहीं रहा मेरे यार, दिमाग खराब हो लिया बेटा, मैं तेरे साथ रहूंगा। मेरे साथ रहेगा? हाँ। के बात होई बाबू? ना, किमे बात कोनी, हूँ तो वो मेरे यार न्यू है, टूक पाणी में रोटी राटी खाऊं, किमे वार सवेर कर दे, को टाइम पर टूक का, न्यू कोनी ना, बाबू नै भूख भी लाग रही है मेरे यार। बाबू, हाँ। चौथा दिन का सांग बना राख्या तन्नै। ये चार ही दिन तो है तन्नै इनका साथ है, कम से कम महीना 20 दिन काट तो ले। फिर के बात, तू मेरा बेटा कोनी? मैं तो तेरा ए बेटा सूं। फिर मैं तेरे तै रोटी कोनी खा सकूं? ना खा सकूं। अब तू भी छक लिया मेरे तै। न्यू बता, हम तो किधर तक आवां हां, अब तू म्हारे तै न्यारा हो जा, पर तू एक जगह कोनी डटता। मैं एक जगह क्यूकर डटूं मेरे यार? एक बात है, टाइम पर टूक नहीं मिलेंगे तो माणस के करेगा? डब्बा लागी टेकण लागेगी भाभी। हम बैठी साए कोनी मेरे यार, ना मेरा दिमाग खराब हो लिया, मैं करूं। बाबू, मेरी बात सुनो, ना तो हम भैंस बांध रहे, ना किमे और मार, हम ले आओ डब्बा लागी। तो किमे ले आओ, टाइम पर टूक तो देगा। हाँ, कदे पे बात सुनाई। उस बहू नै समझा दिए, अक मेरे जो गुदड़े गाभे है ना, थारे कानी धर उठा के ना। और तेरी माँ उन कानी रह तो रहने दे, ना तो उरा आओ तो उसकी मर्जी। गुदड़े गाभे तेरे इस कमरा पड़े रहे हैं। अरे धोण खातर तो ले जाओगे। अच्छा। अब ये आड़े सड़े जाएंगे मैल में। चाह पी तो ली। आएगी पी ली चाह। एक जोटा मारी हर वा भी मन्नै तो खिंडा दी, आप दी जो कोकी। खिंडा क्यों दी? एक नंबर की चाह बन रही थी। तन्ने नंबर मेरा बढ़िया, मेरा तू दिमाग खराब क्यों करा है? हाँ। आवा वो भाषण देने लग जाए, बाबू, अब दिमाग खराब हो रहा है, पागल हूँ मैं। चल ठीक। लत्ते पाड़ूं हूँ। न्यू बता, के लेकर आते? हाँ, या बात तो राह लागी, न्यू करिए। आज तो चाउमीन नै जी करे, वाले। चाउमीन? हाँ, ठीक है। बाबू लुगाई सै के तू? क्यों? लुगाई खाएगा चाउमीन? जा ना, बोल दी। तन्ने कोनी बेरा, पीसे मैं दे दूंगा तन्ने। अच्छा, न्यू तो बता दे, फिर मेरा क्या दिन साथ रहेगा? पहले रला तो ले। रल गया रे। बस भी तो, पीसे दूं? ना, पीसे तो कोई ना दिक्कत, मेरे पे है। ना, ले, मेरे दोस्त है, न्यू ना, मैं नहीं तेरा बाबू, ले। फिर ये तो उसका सोमवार तो दे दे रे। तो ले ने आया सोमवार आला माती, देखा है ने, ये अपना काम कर दे जा। ठीक। आवे वो लेक्चर दे के चले जा, न्यू तो सै कोनी ना, अक बाबू बैठे है, इन्हें टूक पानी दे जाओ, सेवा पानी होंदी रहेगी, तो उन्हें पीसे दे ली, साथ रहूंगा। अरे सुना है के? हाँ। कड़ा पड़ रही है? यार, ये के हो गया? कहूँ हूँ। हाँ। रोटी घाल दे, बाबू का टेम हो रहा रोटी वाला। फिर टेम हो रहा तो मैं के करूँ? घाल लेगी वा। वा कोनी, तन्ने ही घालनी सै। बाबू अपना, अरे बाबू अपना सिर हो रहा है बे। कद पीछे हो गया, मन्ने बेरा कोनी। हाँ, काल ए हो गया था। अच्छा, ये बाड़ खसमाना रहेगा? खसमाना ही। मेरी तो रोटियां में नार विचार पाई जाऊं उसने। कित की रोटी खागा वो? किमे बात कोनी, मन्ने कह दी थी बापू को, मखा बाहर दे रोटी खा लिए तू। क्या तो कही? तो इन लड़ाई कर ली होगी बाबू गैली। इनने कोनी लड़ाई करी, बाबू ने लड़ाई करी है, उड़े तो जी भर गया होगा, इब आड़े। फिर बाबू का तो काम ही सही हो। नू कद लग चालेगा, के तमाशा दिखा रहे हो गाम राम ने? दिखाण दे। बाहर न जावां है ना गाल में, तो लुगाई नू पूछे, "आए, आज कड़े रोटी खाई तेरे सुसरे ने?" बता के जवाब दूं? हांसी उड़ावे हैं। मेरी बात सुन, लोगां ने कहण दे। हाँ, तू सुन के आगी ना? मेरी सुन के तो के आऊं, साजी करे, अगले लेट ना हो, रोटी खा ल्या। जा, जा। बनाई तो कोनी से, बनाऊंगी, टाइम लगेगा। इतना वो जी की बिचा देगा। यार, तेरा तो कसूता काम कर दिया। तो मन्ने के टेंशन एक लाठी ठा एक धरेगा वो। तो फिर मन्ने के टेंशन थी, आपां तो जब जी करा अपना खाण का, जब भी बनाया करा। ले, भाभी तो पूछ ले तू रोटी की, अब उसने बना राखी तो घाल देगी। फिर उसने नू बेरा है अक अपने कानी खागा, तो क्या तो बना के धरेगी, या बात भी सोच। अरे फिर उनने खुद की तो बनाई होगी, भाई ड्यूटी पे जा है। खा पी कर जा लिया वो। तो दो चार रोटी तो पावे, दो रोटी खागा वो। पूछ के आऊं, अक बनाई दूं, न्यू नु कह देगा इसने बना राखी से। हाँ तो बना ले तो, तन्ने इतना बेरा, जल्दी बना दे, अरे आवाज मार। सब्जी से किमे? चटनी से? हाँ। वाह दे दिए। वो कहेगा सब्जी क्यां तै ना बनाई? हाँ तो फिर बहुत पाछे की बात से, घाल दे तू। देख, मैं तो दे के नहीं आऊंगी, तू ये दे आइए। मैं दे आऊंगा। हाँ, बस, बनाऊं। बाबू, बाबू। राहुल। ले। रोटी लिया? और के? अरे वाह मेरा बेटा, एक तो तू सै, अरे को नालायक, उसका के करूं? आज लासी तो सै कोनी बाबू। लासी कोई नहीं है? पानी के लिए घुट लिए। चलो कोई बात ना, पानी के लिए घुट लेंगे। अरे वो के करे है रे? कौन है? सोमबीर। मन्ने के बेरा बाबू, जा लिया रोटी। हाँ, उसके लिए बोल्या ना करो, बेकार है। उन्हें कोनी बेरा ने अक भी किसकी कदर करनी चाहिए, किसकी नहीं करनी चाहिए। एक बात बता, माँ बाप की सेवा कोनी करया रे बालक? करया करे बाबू। हाँ, तो या बात उसने समझाया करना है। फिर तो बड़ा जरूर सै, ज्ञान कोनी जमा माड़ा हावी। ज्ञान तो क्यों कोनी बाबू, तू इसी कह बात करे है। ठीक कहूँ मैं, जे ज्ञान होंदा तो टेम पर टूक पानी देना सीखे वो। तो कोई ना बाबू, हो जाया करे एकाधी बार लेट, तै भी थोड़ा। किमे कोई नहीं, घणी शिक्षा देना रहने दे। खा ले बे। मैं खाण लाग रहा, रोज कुकर खाऊं, बकवास कर रहा। करड़ा क्यों था, ठीक सै मेरा तो। मन लागे बूरा लेनी पड़ेगी। ना, बूरा बारा तो रहने दे, मेरे से भी स्वाद लागे हैं। अर मेरी बात सुन, उन्हें समझा दिए, अक बाबू तै इधर कोनी आवे। ठीक सै बाबू, समझा दूंगा। ये बेरा कोनी, थोड़ा तो मेरा ही रहेगा के? के सोचा राहुल? किमे ना बाबू, मैं कहूँ था, रोटी और ले आऊँ किमे? ना, रोटी तो बस इसी तन्ने बेरा है, मैं एक डेढ़ रोटी सारी खा। चल ठीक सै बाबू, खा ले। हाँ, ठीक है। आए कविता। हाँ। के करण लाग रही सै? किमे ना, बैठ जा। ए बैठ जा, कितने हाल होगी। क्या हो गया? क्यां तै टेंशन में हो रही है? तेरा तो कळ्या तै पैंडा छूट गया, तन्ने मेरे घर ने छोड़ दिया उस आप। ना ए बेबे, मन्ने कोनी छोड़्या, धक्का तो गया है। चाह देण गई थी ना, न्यू बोल्या थारे तो है ना, छोटने बढ़िया सै। बेरा है ना बेबे, तेरे धोरै तो दो दिन रहेगा और आड़े महीना काट देगा। मेरे तो यह बात समझ में ना आती, इसा के करे तू, मन्ने भी बता दे। तू स्वाद बनावे सै, मैं स्वाद कोनी बनाती। के स्वाद बनाऊं सूं? रोटी सब्जी। अच्छा। और के बनावे थी? तो एक काम करूँ तो, इब काली सब्जी बनाऊं ना, उसमें आच्छी मिर्च ठोक दूं। फिर? मन्ने भी बेकार कहण लाग जाएगा। फिर कित जाएगा? तेरे धोरै आ जाएगा, को दिन तो पैंडा छूटेगा बावली मेरा। ए, बहम सै यो तेरा, अगला का जी करे ना, ओड़ै बोरिया बिस्तरा ठा के चाल पड़ै है। या बात तो बेबे तू कति साचली कह है, देख लिया मन्ने ढंग, महीना पहला यो बोरिया बिस्तर कोनी उठे। हाँ, एक बात बता, देख, एक आंगण, एक घर, और उसे घर में न्यारे कर राखे दोनों जने, अब बूढ़ा चाले कर रहा है कति। ए, बूढ़ा तो चाले कर ही रहा है, मेरे तो माँ की समझ में ना आंदी, छाती ले रही है, देख, दूसरी माँ हो के भी है, बालकां ने एक जू राखणा चाहवै है। अरे बाबू, ये तो इसके खुद के जामे होड़े हैं, फिर भी देख कितनी दुभात राखै सै, नींद तै नी, नींद तै नी, डोलता ही रहे है। हाय, या बात तेरे किसने बता दी? ए, कई दिन पहला ताई बाला बतावै थी, अक या तो सौतेली माँ सै, तन्ने कोनी बेरा के इस बात का? हाय, बेरा तो था, पर मैं तो नू कोनी कहंदी, जब माँ सुन लेगी, बेचारी खामखा दुखी होवेगी। ना बेबे, सही कह सै, बेचारी माँ तो बहुत प्यार करा अपने ती। और सुन, हाँ। तन्ने तो नू ए बेरा सै, अक सौतेली सै, इसने तो अपने बेचारी ने सारे सपने मार दिए, एक औलाद तो नहीं जामण दी इसने। आई इस आदमी के कारण। और? के सही हो? कति। रूह का न बरका ने। नाट गया कति, नू बोला, कति भी मेरे बालक सै, ये पालने हैं, और नू देख, कदे दुभात कोनी करदी। तो फिर या बात तो बाबू ने सोचनी चाहिए ना, अक तेरी औलाद ते इतना प्यार देण लाग रही, सगी माँ ते भी ज्यादा। बाबू ये कोनी सोचदा। खुद ये कोनी रहंदा ढंग ते। सही कह सै। या तो या बुड्ढी सै, दाऊ रहवै सै बेचारी, देख क्यूकर राजी राजी रहवै है, हैं? बस तो आपां नै भी माँ कानी ए देखणा सै, बाबू नै तो गड़ण दे, चौराह कै जाण दे उसनै तो। हे कोई ना, दो टिकड़े तू दे दी, दो मैं दे दूंगी, जड़ै जी करेगा। ए, टिकड़े देण तै के आपां डरां सां बावली, इके चलत रह तै डरूं मैं तो। ढंग तै रह लेवै। मन्नै तो कह दी थी उन तै, रोटी लेण आए ना, हाँ। मगर थम ए दे दियो, मैं कोनी पकड़ाऊं। हाँ, कल थोड़ा सोनार विचार करेगा, मेरा दिमाग खराब होगा। घेर में गई थी, अर ताई वा मिल गई थी रोशनी। अच्छा, बोली, के बोली? तेरा ससुरा के कटिए तार रहा थारै? मैं बोली, के हो गया? बोली, कल थारी छात पै करा था। सारा गाम में डुंडा पीट दिया बाबू नै, कित्ते भी आण जाण जोगे कोनी छोड़े। गाल में है ना चालां, हाँ, लुगाई नू चोले दे दे बुलावै सै, स्वाद ले सै। शर्म आवै। अर सासू ती कहंदा होगा किमे, जब सुणी थी नू बोला, तेरी सासू नै कुसुत्ती कुसुत्ती कह रहा था, या तो माँ सै भोली, सुण रही। बेचारी, देख किसी किसी सुणी जा सै। ए बेबे, जा सूं मैं तो। जा आ, अरे के बेरा के ऑर्डर देगा। बुड्ढा का ध्यान रखिए। अरे मैं के ध्यान रखूं? ए दे दी, तेरा ससुरा सै। तेरा के तलाकी लागे सै? हलवा बना दिए। हाँ, आजा, तेरे खातर भी कलाकंद बनाऊं, खा लिए। चल, आऊं हूँ। बेरा पटा छुटा मेरा तो पंडा, कोई दिन तो सांस आवैगा बुड्ढा तै, कोई दिन या राख लेगी तन्नै। ए मधु, बेटी, हाँ, किन्नै गई है? यार, ये उरै थी कमरे में। हाँ बेटी, हाँ। रोटी बना ली के? बना दी माँ। घाल दे बेटी, मन्नै भी भूख लागी। घालूं सूं मैं, बस उड़ै कमरे में किमे काम करण लाग रही थी। मैं थम आओगे ना, जबे घाल के दे दूंगी। बाट ए देख रही थी मैं तो। कोई ना बेटी, इब घाल दे। माँ, रोटी तो मैं घाल के दे दूंगी, फेर मन्नै नू भी बता दो, के और चीज नै खाण नै जी करदा हो, वा बना दूंगी मैं। ए बेटी, तू मन्नै रोटी चटणी ए दे दे, और तो तन्नै बेरो तेरे बाबू नै खुआए राखी मेरे ताईं। आए माँ, मन्नै नू बताओ। हाँ। थम बाबू की इतनी क्यां तै सुणो हो, जो बिना बात की बात हो है, उसमें भी हाँ हाँ राखो हो, इतनी दबण की के जरूरत है माँ? बेटी, मैं दबूं कोनी, न्यू कहा करें, बंधी बारी आच्छी रह सै, अर पड़ोसियां नै तमाशा दिखाई के फायदो सै? माँ, पड़ोसी तो है ना, इब्बे भी स्वाद ले हैं, तमाशा ही भी देखा है वो तो। कोई न बेटी, आपां मिलके रहांगा, अर मैं बैठूं सूं, तू मन्नै रोटी ल्या दिए, मन्नै जोर की भूख लाग रही है, किमे तो बहुत सीटणा सुणाई जा सै। ना ए माँ, खूब उठ रही है तू तो। ए बेटी, कोई न, ल्या। ल्याऊं। देखे बेचारी, कती एहसास कोनी होण दे क्यां चीज का भी। राहुल, पवन। ओ सतीश, आ जा। आ गया। मैं तो राहुल धोरै आया था। राहुल धोरै? हाँ। राहुल तो कोनी भाई घर में। तै उरै नै आ गया के राहुल कानी? हाँ, राहुल कानी नै रूम भाई ने। सोमबीर कानी भी देख्या हो जणी मैंने दो दिन पहले, चार दिन पहले। हाँ, सोमबीर कानी था मेरे यार, कोनी बड़ा पारसी पड़ी ना। टेम पर तू और बीच में फेर उरे नै आ गया था, आई फेर उरे नै आ गया। तो फिर के बात होगी? हैं? तू के करे है? मेरे यार, जो एक बात है कि मैं सेवा पाणी नहीं होगी, टूक पाणी नहीं मिलेंगे, तो फिर के करेगा माणस? रोड पड़्या, पत्थर भारी होया करे। हाँ, सुणी तो है भाई। और बिना स्टैंड की चाहे मोटरसाइकिल हो, चाहे साइकिल हो, वा गुड़दी हांड्या करे। एक जगह बैठ के ने सुथरी ढाल टुकड़ा खा ले। सतीश, के मतलब है तेरा? तन्ने मतलब समझा दूं? समझा दे बस। बात सुन ले भाई, मन्ने एक पिल्ला पाल्या वो देख। अच्छा, हैं? हाँ। तो पाल्या के मेरे बारणे आके बैठा रहा भाई वो। अच्छा। बैठा रहा, पाँच दिन लिकड़ गए, सात दिन लिकड़ गए। न्यू देख्या भाई, यो तो मरेगा भाई। दबा जा फिर आ जा, दबा जा फिर आ जा। फिर मखा भाई, इसने तो टुकड़ा गेरना पड़ेगा। आज वो है गाभरू हो जाए, हैं? और जब वो आज उड़े, तड़के उड़े, परसों उड़े, तो लठ लेके लोग गली मारो रे बेटी, जोत कड़ता आ गया वो लाड़े, तो वा तेरा बन जाएगी। सतीश, तन्ने थोड़ी कही अर घणी समझ में आएगी भाई, सही कह तू। सोलह नई बात से भाई। दोनों बेटा ने बराबर रह के दुश्मनी ना करे किसे ते भी। वो आ जा ना, उरे मिल ले, उड़े जाया, बैठ 2 मिनट, दोनों बेटे तेरे हैं, दोनों बहू हैं। सतीश, तन्ने के कहूँ मैं, हाँ, मेरे बोल्या कोनी जांदा, क्यों मन्ने गलती इतनी बड़ी कर राखी है। अक मैं दोनों बालकां ने न्यू सोचूं था, अक मेरे नौकर सही है, मैं ज्यूकर कहूँ न्यू चालेंगे। तन्ने ये जो बताई है ना मेरी पिल्ला आली, या कहानी मेरे समझ में आ गई। के बात है? तेरे बालकां नौकर लग रहे हैं कितने? वो सामर्थ हो रही है, तेरा सहारा कोनी उनने, उनका तन्ने सहारा से। हाँ सतीश, मेरे समझ में आ गई, ठीक कहे तू। बुढ़ापा मेरी खराब माटी हो जाए भाई, चाहे तू नहीं समझावे तो। इब भी किम्मे कोनी बिगड़्या से, सुधर जा। अरे मैं तो शुक्र मानू छू भाभी का, तेरी इसी इसी डांट सुणी सै, फटकार सुणी सै, ताने ओटे सै, तेरी गाल सुणी सै, बैंत तै ही मारी सै तन्नै। अर वो ठिठोरा ईब। अरे बेचारी सौतेली होंदी आस्ती, अर आपकै औलाद पैदा नहीं करी, तेरी औलाद खातर, अर वा अपणा काळजे में पत्थर धरी बैठी, आज भी काळजे में पत्थर। अर तेरै अक्कल नहीं आवै। मैं तो रोज सुणूं सूं, पड़ोस में नै, दाएं नै, बाएं नै, गली गली में चर्चा हो रही है, पवन देख, पवन देख, के कर राख्या सै टाबरां, खराब माटी कर दी। ठीक है। तो सीख ले ले। ठीक है सत्यम, मेरी आज समझ में आगी। आगे शिकायत का मौका कोनी दूं। मेरै या भी समझ में आगी, अक वा अपणे कोख नै बांधे बैठी है, नहीं तो वा भी जाम सकै थी। देख ले भाई, आप ही तो कहने के सै, मान चाहे ना मान। बस सतीश, घणा शर्मिंदा ना करै तेरे भाई नै। देख ले भाई पवन, ठीक सै, मैं खेत में जाऊं सूं भाई, लैण जोड़ूंगा, हैं? ठीक सै भाई राहुल। भाई बात है, टाबर मेरे भी सैं भाई, सब कै सैं, ये घर तो सबका लाग रही सै। ठीक है, राहुल नै कह दूंगा भाई, सतीश आगा। संभाल ले अपणे घर नै, बंधी बुहारी अच्छी हो सै। संभालूंगा। ना तो खिंड भिंड हो जाएगा सौदा। सतीश, संभालूंगा भाई। हाँ। ये ठीक सै, और समझ जा। ठीक है। सुख तै टूक खा ले, और प्रेम तै बढ़के कुछ नहीं। ठीक सै, राजी बोलेगा सब किमे सै। ठीक। ठीक सै तो। पवन, कुछ सोच, कुछ समझ। सतीश तेरै छोटा है, के के समझाए गया है। जब तू तेरी जगह पर सही होंदा, तो तन्नै सुणनी कोनी पड़ै। सोमबीर है। हाँ बाबू। उरै आ बेटा, उरै आ जा। तेरी माँ कड़ै है? उरै सै, भीतर नै है। तेरी माँ नै बोल, सुणै है के? उरै आ। मुड्डी ल्या। के बात बाबू, आज इसा उदासा मन क्यूकर रह रह्या हो? भाई, उदासा मन के बताऊंगा, बिना बताए थारै समझ में आवै कोनी। चलो ले। सैनी, राहुल तो उरै सै कोनी। अर तम सो माँ बेटा, अर मैं तन्नै बहुआं नै बुला ले एक बार। मधु! के बात, आज न्यू क्यूकर कट्ठा करण ला रहे हो सारे घर नै? बताऊंगा बेटा, तगाजा ना करो। हाँ बाबू। के बात, कोई और बेटा, वो बहू नै और बोल। और कोई उसी उसी बात तो ना सै? ना, किमे बात कोनी बेटा। किते और किते कबाड़ो ना कर आए हो? हाँ बाबू। बेरो कोनी, कदे घर में तो खड़ो खोद राखे और किते भी कर आए हो। हाँ। बेटा, न्यू समझ ल्यो, आज मेरी आँख खुल गई। थारी आँख खुल गई बाबू? के बात होई बाबू, इसा के कर दिया? अरे सोमबीर, मन्नै किमे करया भी कोनी। सैनी, मैं तो हमनै सारयां नौकर समझ्या करता। अगर जुकर मैं कहूँगा, न्यूए करोगे। न्यू तो ताणी राखता सबनै। हाँ बेटा, यह तो मेरै भूल का थप्पड़ लाग रह्या था। मन्नै न्यू तो सोची ही कोनी, अक बाळक सैं, बराबर के हैं। अर सैनी, तेरे ऊपर भी खूब अत्याचार करया है। के अत्याचार हो था? आप बड्डा था, हमें तो थारो कहणो माननो ही थो। ये टाबर थी कोई ना, हमें तो कोई बुरो मान्यो कोनी थारी बातां को। सैनी, यो तो थारा बड्डापण है, अक तमनै किसे नै बुरा कोनी मान्या, अर मैं मनमानी चलाए ग्या अपणी। या तो थारी। चलो, कड़ै ठोकर लाग ग्या, अत्याचार जो करया, वो समझ में तो आ गया थारै। बेटा, समझ में आण में के आया? बड्डे स्याणे समझाया करैं, अर मैं खुद ए गलती करूं। हमनै खुद नै शर्म आवै सै, या जो बात हम ही समझावां तमनै। ये, हाँ बेटा। बाबू, गलती तो किसी को भी हो सके है, वो बड्डा छोटा थोड़ी देखेगा। अर हम के न्यारे थोड़ी ना होए, सारे कट्ठे हैं, अर एक आंगण में रहे जब। ए बेटा, मन्नै तो कसर कोनी छोड़ी थारे न्यारे भांडे टेकण में। अर यो तो सतीश आवै नै, अर मेरै समझ में आवै नै, अर नहीं तो मेरे ख्याल में इसा काम हो जे, आखिरी में मेरे गुदड़े गाल में पावैं। सुणो, या तो थारी औलाद बढ़िया थी, ना तो ये टाबर ना समझे, थामी स्यामी बोली जी क्या बड़ो है। सैनी, मेरी औलाद बढ़िया कोनी थी, बढ़िया तू थी। तन्नै ही सारे बाळक एक राखे हैं। बाबू, ये तो राहुल। माँ के संस्कार सैं जो बढ़िया दे राखे सैं। जब देखो, राहुल, आजा बेटा, बैठ जा। बेटा, किमे चाली बाबू, छोड़ो पाछली बातां नै, अपणा रहो। के बात होगी? बेटा, तन्नै के बेरा कोनी, तेरे बाबू नै कितनी एक बदी तार राखी थी। कोई बात कोनी बाबू, हम तो इन बातां नै मानते ही कोनी। बेटा, इस बात का तो मन्नै बेरा है। बाबू कदे फील करी कोनी या बात। कोई बात ना बेटा, तमनै तो कोनी करी, फिर मेरे समझ में आनी जरूरी थी। जब मेरे समझ में नहीं आवे ना, तो फिर न्यू समझ ले नाश ए होण का राह था। समझ में आनी जरूरी थी। देखो, म्हारी माँ सै, सै तो मौसी, मगर माँ का सामी, इनकी छाती देख तू। बाबू, सोमबीर कानी रहोगा के? मैं तो दोनों कानी रहूंगा भाई। अच्छा। हाँ। चोखो समझ में आ गई। बाबू समझ गया देवर ही बे। अर तम के देखण लाग रहे हो भाई, बाबू हर घर में हो सै, फिर बाबू की न्यू चौधर कोनी चाल्या करे, चौधर चाल्या करे बालकां की, अर बाबू की भी चौधर होणी चाहिए, फिर हिसाब सिर की। देख, हिसाब सिर की तो बाबू की होणी चाहिए, अर जो बाबू ए बदी करण लाग जा, तो फिर चौधर किसकी होगी? बालकां की होगी, अर बालकां की होगी तो घर खंडेगा। क्यों? वो तो बालक बुद्धि हैं, उनमें इतना दिमाग थोड़ा है। हम एक बड्डे हाँ, अर बड्ड्यां नै क्यों कहा करें, अक समझाओ, समझा दें, सिखा दें, क्यों? उननै दुनियादारी देख्योड़ी हो है। और वो क्या है ना, एक जगह पत्थर थोड़ पड़्या पत्थर भार्या हो सै। क्यों? थोड़ पड़्या पत्थर भार्या न्यू हो सै, अक एक जगह रह गया ना, तो उसकी कीमत हो जाए है। और उस पत्थर नै है ना, ठोकरां तै न्यू गरड़ांदे रहो, उसका वजन कम हो जाएगा। क्यों? जिस तरह म्हारा बाबू नै देख लियो भाई, एक दिन मेरे कानी, एक दिन राहुल कानी, इन्नै टुकड़ा खाया। हाँ। कदे कुणसे का नहीं बनी पाई, ना तो भाई, भूखा सोया। तो सोमबीर तो झूठ बोलो, सोमबीर का 4 दिन रहा करता, मेरे 1 महीना। इसी के साथ जय जवान, जय किसान। जय भारत, जय श्री कृष्ण।